अड्डा बेड़ा अंड़सिया केरा। आद होरमारिन ख़ोख़रो के ओन्टे अड्डा नू इजतो चो। नम्है धरम अक्कुन संकट बेड़ा ही बेड़ा नू रई, बिचे नू नम्है धरम नू अयंग, अयंग चालन भर अख़दत, अख़ा लिक्का रहचर, तो आस ओग्गे साचा होते, अरे, ई मनवा ख़द्दर, एंगन भर अख़नर, तंग्योन भर अख़नर, तो तम्बस नेका ले बेद्दोर, ईर मल बेद्दोर, तो अब ईरिन एन एन्नेम जगह बओन होलेम बेद्दोर, बाचा की नम्है मनवा ख़द्दारिन अख़ताचा कि धरमवीर ही डहरेन एदाचा, धरमवीर ती जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। और वीरो गम जोर उरके के काल के बाके। एरा अयंग बंगार एकासे एकासे बरचकर, मेना मा मेंजकन, रूसी रखे मना दर हुतैन, कोड़े कोड़े बरचकर डहरे नू। ओए, एन्दरा आदमी का माल मला चिक रहचा। ओए, मा चिक जमला, दव दव इन बरचकर। अच्छा, ठीक है। दव री। एंगा कुन धरम ही जुक्किन मेन तेंगोन, बहुत आलर तिंगियर, धरम ही बारे नू, समाज ही बारे नू, शक्ति ही बारे नू, भक्ति ही बारे नू। मुदा एरा होरमर अख़ा लगदर हुतैन, धरमवीर मने एन्दरा मने, और चाला मने एन्दरा मने, धरमवीर मने बीड़ी, चाला मने ख़ेख़ेल नू मन, मास, जिया, जंतु, अम्म, हुरमी बरई काली। चाला मने। और बीड़ी चाला ता जिया जंतु जे भी मनवारिन, जिया जंतु, मन, मास, जितना भी अन्न धन, जे खेती बारी नन्दत, अदिन शक्ति प्रदान चिई, आलारिन हूँ, जिया जंतुन हूँ, अदिन बीड़ी बाबस बद्दत नाम अद राम पत्ती अद शक्ति चिई, विटामिन D चिई, बुझकर मला। एरा भक्ति और शक्ति, शक्ति और भक्ति दुयो एक पहलू ही, दो सिक्का ही एक पहलू ही के। भक्ति नना गे नम्है धरम नू, धरमवीर सरना धरम नू, धरम ही भक्त अगर नीम मना ओंगदर, मना बेद्दर और शक्ति बेद्दा ओंगदर, तो शक्तिन ख़क्खा गे धरमवीर सरना धरम ही जे नियम ही रई पालन अदिन नन्ना मनो। एकासे नन्ना मनो, बिफर तो उपास नन्ना मनो, इदिन गा अख़ा लगदर, उपासे उपासन पूजा, एमना ख़जरना ही विधि विधान नियम कानून रई, एमा ख़जरा कालोर, हुरमन ती मुन्द, अच्छा, तो एमचकर ख़जरकर, और बढ़िया से अम्म लोटा नू, एकासे धरना रई, अदी नियम रई, मने एमचकर ख़जरकर की लोटा नू अगर धरचकर की बरआ लगदर, और अदिन किय्या पेन्ना ती हाथ हंसला के बरआ लगदर, होले अइय्या ती चाला आयो खुश मनो। अच्छा, अगर बढ़िया से एन्ने हथलार की हूँ बरआ लगदर, अगर ख़ेड्ड नू चप्पल रई, तब अइय्या ती चाला आयो खुश मा मनो, मनो? मल मनो। मनो का मला? मा मनो ने? अगर एरखा कानर, कानर अन्ने लोटन धरनर की कानर एमोर ख़जोर की बरोर, और लोटन एन्ने धरोर की बरोर, एरखा कानर अन्ने से, होले हूँ चाला आयो खुश मा मनो, बुझकर मला? और बहुत सा नियम रई, रई का मला? बिना नियम नू, बिना मने नियम ही पालन नन्ना ती भक्ति, मने चाला आयो ही भक्ति नने भक्त बनने होले आदि शक्ति ख़क्खरो, नितोन मल ख़क्खरो। नम्है चाला आयो सेवा पूजा नन्ना रई, तो एकासे नन्ना रई, अइय्या नाम, मने दूधी हूँ चिदत, चिअनर ने, चिअदर मला। तो दूधी नमन मल्ला चिअना। दूधीन एन्दरा कमचा अदिन बेद्दना हिके। दूधीन एन्दरा कमचा अदिन बेद्दना हिके, और दूधी ने चिच्चा अदिन बेद्दना हिके। दूधी ने चिई? आयो चिई। आयो चिई। और आयो ने कमचा? ने कमचा? आयो नगा ने कमचा दिन गा अख़ाम लगदर, अम्म कमचा का मला? अम्म कमचा? अम्म कमचा? अम्म कमचा तो सोच में बात कमचकन। अम्म घासी कमचा और घासी एकसन केरा, आयो ही कुल नू, आयो ही कुल नू केरा और कुल ती मोहंडा मुक्का की आयो दूधी चिच्चा। सोचा। तो आयोन एन्दरा कमचा, एन्दरा कोहा मंजा? हैं? मने घासिन परदा कमचा, बढ़िया से अइय्या विटामिन भरचा, एन्दरा, एन्दरा भरचा। अम्म, हुरमी ती कोहा एन्दरा मंजा? अम्म। अम्म गा हुरमिन कमचकी रई, जमीन कमचकी रई, अवंगे हुरमिन ती पवित्र एन्दरा मंजा केरा? अम्म। अम्म चाला आयो बिद्दी। और धर्मे बाबस हूँ अम्म बिद्दी, बिद्दा। अम्म ती नम्है देवता एरा हुरमी खुश मनाली, हैं? असन नीन खेस चिओय, होले असन आदिशक्ति ख़क्खरो, मा ख़क्खरो। असा तो चाला आयो उपास चिच्चा निंगन 9 दिन ही, 9 दिन उपास चिच्चा, तो बआली चाला आयो, ए बेटी, नीन एन्ने ननके उन्दुल उन्दुल मंडी उनके बेटी, हैं? और 9 दिन उपास ननके निंगा आदिशक्ति चिओन बेटी। तो उन्दुल उन्दुल मंडी ओने और उपास नन्ने 9 दिन होले चाला आयो चिओ शक्ति, मान मला चिओ। हाँ, तो असन एन्दरा नन्ना हिके, लड़ना हिके, बअना हिके, एन मंडी ओनोन कि निंगन एन उपास ननोन, भक्त ननोन, निंग्है भक्त ननोन, होले तेंगा तो मा ख़क्खरो, मा चिओ शक्ति, मला, एन उपासे रआल कि निंग्है भक्ति ननोन, भक्त ननोन। होले एंगा शक्ति चिआ होई। अरे, एका शक्ति बेटी, नीन पास मंजकी दिदी परीक्षा नू। बुझके मला, तब 9 दिन ही नीन नन्ने उपास नन्नर की नीन अदी गुणगान नन्ने उपास निंग्है नवा दिन पूरो, अब बेटी निंगन नौ किसिम गही खंजपा ही लेट्टे मंडी ओन्ना मनो, हैं? तो असन नीन, मने, नौ किसिम गही उल्टा पल्टा नने को ओने, तो भी निंग्है शक्ति मा ख़क्खरो, चाला आयो शक्ति आद खतम मंजा केरा। एन्ने लेखे नम्है धरम नू, मने, डहरे रई, हुरमी किसिम ही डहरे एदा, एदा अचकी रई, अक्कुन मंजा, एन्देर बअनर, एन्देर पूजा मंजा नम्है? हैं? मला, मला। अक्कुन जे मंजा कातिक नू पूजा मला? कातिक, कातिक। कातिक नू पूजा मंजा नी? सोहरे पूजा। हाँ? सोहरे पूजा। सोहरे पूजा, सोहरे पूजा नम्है एन्देर मनी? ओय अड्डो ही पूजा। ओय अड्डो ही पूजा मनी? तो अदिन नम्है कुँड़ुख़ नू एन्देर बअनर? हाँ? मने हिन्दू मने लक्ष्मी पूजा। हैं? हाँ। तो नाम लक्ष्मी एन्देरन मनदत, ओय अड्डोन। ओय अड्डोन मनदत नी? हाँ, हाँ। नम्है आद संगे हिके। हैं? वो हम लोग का क्या है? साथ भाई है, हम लोग को वो मदद करता है, है ना? उसके द्वारा हम जीते हैं, उसके द्वारा कमाए हुए को हम क्या करते हैं? अन्न धन को हम ग्रहण करते हैं। तो किसको हम पूजा करेंगे? वो मेरा माँ बाप है, है ना? अड्डो बाप है और गाय क्या है? माँ है। माँ है। उसको हम पूजा करेंगे एकदम सामने से पूजा करेंगे। वो भी नहीं कि माने गोहार में आदमी लोग करता है क्या? गोहार में पूजा, गोहार पूजा। गोहार पे जो पूजा में भीतरे पूजा होता है, भीतरे पूजा नहीं करना है हम लोग को। बाहर क्या करना है? बाहर करना है। सबसे पहले झंडा पिंडा में पूजा, उसके बाद में क्या करना है? गाय बछरू जितना भी है, माने अड्डो है, माने बैल है, उसको पूजा करना है। उसके बाद में उसको क्या करना है? दाना पानी खिलाना है, रोटी भी खिलाना है। रोटी नहीं खिलाना है कि हम भर खाएंगे, आप भर खाइएगा, हले बढ़िया होगा, नहीं होगा। उसको दाना खिलाइए भाप करके और रोटी भी खिलाइए। वो मेरा भाई है, वो हमको मदद किया है, है ना? उसके द्वारा हम क्या किए हैं? उसका अन्न धन को उसके द्वारा दिए हुए को हम खाते हैं और हम जीवन यापन करते हैं तो सबसे पहले मेरे को कौन मदद कर रहा है उसको खिलाएंगे, तब हमको मानेगा। बेटा, तुमको हम जीवन भर मदद करेंगे और जैसे हमको तुम मानेगा वैसे तुमको भी मानेंगे, है ना? इसके लिए माने एक कहानी है, ये गाय अड्डो का पूजा करते हैं, काहे करते हैं, इसका भी है कहानी। ये डंडा काठी में आ जाता है थोड़ा थोड़ा, है ना? डंडा काठी में आता है, ये कहानी आ जाता है। एक समय का बात है कि ये सरना माँ की गोद में एक तरफ माना लोग, माना माने समझ रहे हैं, माना माने क्या होता है? वो माना लोग अच्छा खाना पीना, अच्छा देखना, अच्छा सुनना, है ना, अच्छी वाणी बोलना, ये सब काम करता है। माला लोग एक तरफ रहते थे और दानव लोग एक तरफ रहते थे, है ना। तो वो दानव क्या करता था, अच्छे अच्छे मानव को एक एक करके अपने लिए खाने पीने के लिए वो मानव लोग से माने पहुंचवाता था। और वो मानव को क्या करता था, उन्हें टेला खूंटा में खूंट करके क्या करता था, वो मानव को माने चीर फाड़ के क्या करता था, खा जाता था, है ना, खा जाता था। तब इसी तरह माने वही क्या बोलते हैं, खसरा खुसरू एक माने मानव था, वो धर्मे का रूप में आया हुआ था। वो एक बुढ़िया का घर में रहता था। तो सब वो गांव वाला का माने सबका अथी पुर गया, वो क्या बोलते हैं, वो खाना पीना और जो भी राशन पानी ले जाने के लिए वो राक्षस के पास। तो वही खसरा खुसरू मानव का माने बारी आया, है ना? तो गांव वाला बैठा करके बोलता है कि वो राक्षस के पास वो माने कि लड्डू और असमा को रोटी बोलते हैं, रोटी कौन पहुंचाएगा? तो बोलता है गांव वाला इसी तरह पंचायत किया था, बोलता है, "अरे निंगदासिन तैयार नहीं ले।" वो बोलता है, "मला निंगदासिन तैयार नहीं ले।" वो बोलता है, "मला आसिन तंगदासिन तैयार नहीं ले।" हाँ, नेगा तंगदासिन तैयार। हाँ, राक्षस से निकालना, हाँ, राक्षस के पास से तो वापिस नहीं आना है, वहाँ तो उसका माने हत्या हो जाएगा और राक्षस का पेट में वह मानव माने चल जाएगा, है ना, राक्षस का पेट भर जाएगा। तो उसी तरह झगड़ा लड़ता है समाज का लोग, तो बोलता है, "अरे तुम लोग बेकार का लड़ाई लड़ रहे हो। अरे वो रड़ियाही बुढ़िया का घर में जो रहता है ना, वो लड़का का तो कोई नहीं है, उसका बेटा थोड़ी है, उसको भेजो, है ना?" तो बोलता है कि अच्छा ठीक है, उसी को भेजा जाएगा। तो पंचायत में वह सुन गया और वो रड़ियाही बुढ़िया भी सुनी। तो रड़ियाही बुढ़िया रो रही है, "अरे बाबा, ओन्टे लगदस, टुरा लगदस, अरे राक्षस बेला समूह है ना?" तो वो कहीं गया था होगा वो लड़का, वो खसरा खुसरू लड़का, तो आके बोलता है, "आ नायो, एन्देरगे चीख़ा लगदी हो?" "अरे बेटा, निंगा राक्षस बेला से गुसन लड्डू पैता असमा और जे भी तीखिल डाली नाश्ता नरी बेटा, पद्दा ता आलर बाचर, निंगा नामे टिपचर गो।" "अरे अदिगे चीख़ा लगदी। ए, एन राक्षस बेला से ते काम की 800 के एन किर्रोन दो।" वो भी क्या था? धर्मे का वीर था। तो बोला, "ठीक है एकदम, लेकिन पद्दा ता आलर गे, आलर गुसन एन ओन्टे अड्डो नेओन तबे कम।" ऐसे बोला, है ना? तब वो बोला, "एंगा जब तक ले नीम अड्डो मल जोर मला ओन्टे, लदनी लदा गे, लड्डू, पैता, जे भी तीखिल, दालिन, एन अइय्या लचोन के होन, एंगा अड्डो चाहिए, हाँ?" तब पद्दा ता आलर एन्देर नंजर, "अरे हो, ई सिथिया कुक्कोस गे नीम अड्डा चिआ पोल्लादर गा, फलनासी, मंगरासी, आ गेद्दे चिचालो, राकास बेलास ते कालते कालते मिसगा, अस्ते मिसगा मने काला पुलो अड्डो, और जोड़ कायरा रोस राकास बेलास, और इसिन अड़सा तबेन चारो पलकोस की राकास बेलास मोख़चोस, है ना? तीसरा का गाँव ला बोला, अच्छा, ठीक रई, गेद्दे अड्डो चिच्चर आस गे, उकर बाद में आस गे नंजस कोहाँ कोहाँ नगड़ा है, नगड़ा खज्जी, आ मरग नू, आ ठुप्पा ठुप्पा मरग रहचा इया, खोस्सा चिच्चस, कोहाँ कोहाँ मरग मंजा केरा झंकड़ आ झंकड़, और डंडुआ घाटिन अइया, घाटी को टांग दिया, है ना? टांग दिया, उसके बाद में जितना भी गांव वाला लोग ऐसे बैठे करके, कोई रोटी निकाल रहा है, कोई पीठा लड्डू निकाल रहा है, कोई मने के दाल निकाला है, कोई चावल निकाला है, कोई अरवा चावल निकाला है, कोई उसना चावल निकाला है, है ना? कोई दाल नहीं किया है, दर्राया है, तो गोटा अथी को निकाल दिया है, बूट को निकाल दिया है, मसरी को निकाल दिया है, कोई उड़द को निकाल दिया है, सबको जमा किया और क्या किया, और लदरी में अपना बैल में, बैल बोलते हैं गरु को, गरु मतलब अड्डो, अड्डो मतलब बैल, बैल मतलब इंग्लिश से क्या बोलते हैं? ओक्सेन मने बैलें, है ना? ओक्सेन मने बैलें, मने बहुवचन हो गया, ओक्सेन, है ना? तब उस लदनी में वो लदा और क्या करता है, डंडुआ घाटी को, मने वो लड़का क्या करता है, वो वीर था, वो धर्म रूपी वीर था, लदा और अड्डो को क्या किया, अड्डो मने दिन भर, दिन भर ओना और दिन भर मोख़ा और दिन भर एरख़ा और दिन भर उंगला और नेकन हूँ तंगियोन हूँ मा चिन्हा और तंग बहिनन हूँ मा चिन्हा, एन्ने लेखे आलारिन अड्डो बअनर, अड्डो। इसी का नाम है अड्डो। और दिन भर काम करवाओगे तो दिन भर काम भी कर सकता है, लेकिन दिन भर उसको खाना देना पड़ेगा। और लेकिन 5-10 मिनट के लिए आराम तो देना ही पड़ेगा। तो लदा और चलते रहा है, अड्डो हो, अड्डो हो कहते, डगडांग, डड़ंग, डड़ंग, डड़ंग। वो बैल जा रहा है तो घाटी भी तो आवाज करेगा, नहीं करेगा? डड़ंग, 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 डड़ंग। तब राकस बेलस असरा एरा लगदस, करे, कब आएगा, कब आएगा, हमारा पेट में तो मने चूहा दौड़ रहा है, है ना? अरे मनवा बच्चा कब आएगा कि हमारा मने भूख मिटेगा, उसको खाएंगे तो, इस तरह का वो सोच रहा है। तो वो मने क्या बोलते हैं, 3 कोस मने दूर ही था। उसी समय से वो घाटी जो है ना, डंडुआ घाटी, मने आवाज कर रहा है उसको, वो मने राक्षस, राक्षस बोलते हैं, वो राक्षस जो बोलते हैं, वो दानव जो बोलते हैं, वो सुना और बोलता है कि अरे भाई, आज तो कुछ होगा ही। उसका मने क्या बोलते हैं, पेट का जो लदड़ी बोलते हैं ना, वो एकदम कांपने लगा। अरे बाप रे बाबा, आज कोई ऐसा वीर आ रहा है, आज क्या होगा? अरे बाबा रे बाबा, बोल रहा है। तब ये पहुंचा डड़ंग डड़ंग, तो देखता है, अरे, ये मनवा छुआ है। तो बोलता है, ना हो, नीन इन्दा, इन्दा तुझे एन्देर गे नंजके हो? अरे, बेलायो, राकस बेलायो, एरम लगदय गा अड्डो एन्दा एका लगी, हैं? दादा सा, गोदो से एका लगी तो बरम गे लगदय राकस बेलायो। नीन एंग्है एरा बराबर लगा है। तब ये तो धर्म रूपी वीर था, बोलता है, तब नीन एन्देर नना चाहती, हैं? एन्देर नना चाहती, हैं? आखिर एंग्है मोख़ा दिम मला, अरे, एन्देर नना, देखे मोख़ा। तो राकस बेलस बइय्या नंगलदस, जोर से ने, हाँ, बस। तब ई धर्मे रूपी वीर रहचस, धर्मे रूपी वीर रहचस, तंग्है बाछा जे धरचस, अब तो आसी बइय्यन खोड्डस और इल्टा चिच्चस, मने अइठा चिच्चस, असन खोड्डस की पिटा चिच्चस। पिटा चिच्चस तो इसन एन आधा तिंका, तो माफ नम्है आधा तिंका ने, बुझकर ने। मने अड्डो जब ओन गुसन बई कि धर्मेस मने बादस अड्डोन, ए हो अड्डो मनवा, मने अस्ते के पिटदस वाला, और बादस, मने राकस बेलासिन, कि तले से बीरस जे रअदस आस बअदस, धर्मेस रअदस आस बअदस अड्डोन, ए हो अड्डो, नीन कला अड्डो, नीन मनवा ख़द्दारिन केड़ा जरिया नू बछरआ गे बाके। एन अक्कु एन कादन धर्मेस गुसन चिच्चेम तैया गे होरमारिन केड़ा जरिया नू बछरआ गे बाके। और मल बछरोर होले मने होरमर ओला हेलरो, राजी दुनिया ओला हेलरो। एन्ने लेखे मने धर्मेस बाचस की तैयस अड्डोन, तो पद्दा नू मनवा ही एन्देर बाचस की, बरचस की बअदस मला, ए अरे मनवारो, ए मने गिरी, चिच्चेम बराबर दली कला होरमर केड़ा जरिया नू, मने बछरके, कला कला बछरके अरो, तब बअनर मनवार, एरे हो अड्डो, नीन एमन सिखा बआ लगी, ओथरा तो धरन हो, हैं? और एकदम पसा हेलरन, अड्डन कुदा, कुदा के ला लगनर। तो अड्डो बाचा, ए मनवा ख़द्दर, ए मनवा ख़द्दर, नीम बल्ला लगदर, एंगन बसा, अमा बसा, नी तो निम्है अनायत निमन गे दुख तकलीफ मनो, बुझकर नी? तब अड्डो एन्देर नंजा, नम्है मनवा ख़द्दर कुँड़ुख़र रहचर, आरिन सराप चिच्चा, सराप चिच्चा, ए मनवा ख़द्दर नीम एंगन पसा लगदर, नीम जब तक एंगा गे पुना पुना जे एन अरजादन की खेती पाती नीम मंखदर और ओन्दर मोखदर, अदी ही एंगा गे नीम जब तक ओना मोखा गे मा चिओर उन्दुमता उल्ला नू, तब तक एन निम्है नलख नना गे मा, मने अंगोम और मा ननोम। तब गोट्टे राजी ता ओय अड्डा नू आदि शक्ति सहाय मंजा केरा। होरमी ओय अड्डा नू उइया कानर आर ही होरमी, नधा एन्देर बअनर, नाड़ी दिम खतरा लगी, नेखा उक्ता ही हन्ने थुथु एसरा की फट मना काली, सांगी दे हेबरा काली, और अड्डो गाय गुट्ठी, हाँ हूँ, हाँ हूँ, हाँ हूँ। गोट्टे राजी नू बआ हेलरर, नलख हूँ मा नना ली, हजगो हजगो बोंगा नखरा लगी। तब मनवारिन अब सबक सिखबाचा, तब अब मनवार बाचा के मला रो, अब नमन उदुलता उल्ला नू, ओय अड्डन अक्कु माइन डाइन नन्ना की अदिगे दाना पानी होरमिन मोख़तोत और ओय अड्डोन नाम उन्दुलता उल्ला नू उन्दुल टीप ननोत की पूजा पाठ ननोत होले नमा गे अड्डो काम ननो, नलख ननो और पुना पुना अन्न धन होले नाम हूँ ओना मोख़ा गे नमा गे हूँ ख़क्खरो। तो अदी ही दिम फल इन्ना नाम सोहराई नू ओय अड्डो पूजा नन्दत और अदी जे चिच्चका कोदाय मासी जे भी रई, हैं, टिकलन हूँ सजाचा की पुहदत कमला, अदी ने बोले पुहड़ी, पुहड़ी पुहदत की ओना गे चिच्चदत, मोख़ा गे चिच्चदत, अंतले अड्डोन नाम मने हेद्दे ती अदिन खेड्डन नोड़ा अम्मन अम्म ती, खेना अम्म ती, अंतले सिंदरी टीका, सिंदरी टीका आ ख़ोख़ा नू अगर फूल ही नीन माला कमचका तो माला ताचा, हैं, उकर बाद नू पुहड़ी मड़ा बाचा, चाव ती ओनो मोख़ो, तब आ ख़ोख़ा नीन ओन्दा मोख़दय। अड्डो, ओय अड्डो ही ख़ोख़ा नू ओन्दा मोख़दय। का मुन्धारे, अड्डो, ओय अड्डो ही मुन्धारे ओन्दा मोख़दय। बिना पूजा नंजका मुन्धारे मोख़दर। असमा गुट्ठी? हाँ, तब नीम आगे मोख़दर, मुन्धारे पूजा मा नन्दर, अदी आगे मोख़दर चिच्चर। तब तो बड़ा नीम बेकार नलख नन्दर। ख़ोख़ा नू मोख़ना ओन्ना हिके, अड्डोन गा आगे चिके, असमन हूँ आगे चिके, कोड़ेन हूँ आगे, उकर बाद नीम ख़ोख़ा नू, अगर नीम लेट्टे मंडी बीतादर तो फल फूल ही, लेट्टे मंडी ननके की, पुरखर ही नामे ती किगिया टिड़के चिके, चुरखा के चिके, अंतले ओनके मोख़के। तो अयंग बगर भाई बहिनर, नम्है धर्म नू इतना साफ सुथरा, इन्दा साफ सुथरा, नाम बेडरका केरका, नाम एकासे, मने हेड़ो अम्म नू नाम बढ़ी अम्म नू बोहरका केरका, धर्मवीर बाबस अरा चाला आयो नमन डहरे एदा लिकनर, डहरे डहरे नमन एकना गे ही नचान रई, और मला होले आ बढ़ी अम्म नू बोहरना ही बेड़ा अंड़सो कालो। मुन्दा एंगा लग्गी का बढ़ी अम्म नू गा मल बोहरना मना तो एंगा एंगा लगी, एन्देर ना अगुन तंग्है बेड़ा, नेड्डा बेड़ा, अंड़सिया केरा। आद होरमारिन ख़ोख़रो के ओन्टे अड्डा नू इजतो चो। नम्है धरम अक्कुन संकट बेड़ा ही बेड़ा नू रई, बिचे नू नम्है धरम नू अयंग, अयंग चालन भी अख़दत, अख़ा लिक्का रहचर, तो आ सोग्गे साचा होते, अरे, ई मनवा ख़द्दर, एंगन भी अख़नर, तंग्योन भी अख़नर, तो तम्बस नेका ले बेद्दोर, ईर मल बेद्दोर, तो अब ईरिन एन, एन्नेम जगह बओन, होलेम बेद्दोर, बाचा की नम्है मनवा ख़द्दारिन, अख़ताचा कि धरमवीर ही डहरेन एदाचा, धरमवीर मने बीड़ी, एन धरमवीर मने एंगन बाचा, एंगन बाचा, ए बेटा निंगन धरमवीर बओर आलर बेटा, धरमवीर बओर। तब एन बाचकन धरमवीर एन्दरा मनी यो चाला आयो। हैं? धरमवीर एन्दरा मनी एदा एंगन, तब एंगन एन्देर नंजा, धरमवीर मने अब डेरा बेटा मइय्याँ। चाला मने एन्दरा मनी ते डेरा बेटा किय्या। औंगे ना नम्है किय्या मइय्याँ एरा की किय्या होम जोप मन्ना रई। होम जोप मा मना, तब तक कोई गुजरा मला, मा मनो नम्है। औंगे बाबा अर आयो, आयो बाबा। एन्ने नन्ना गही चाड़ हिके। नम्है आद आयो बाबा, बाबा ता लगी। बुझकर नी? एंगन एथरा हूँ चाला आयो इथके हुरी, पंडरू पंडरू, मने किचरे तिया की। तो असन हूँ एंगन, मने ठिगना जोक, ठिगना ती किय्या दी किचरी रहचा, पंडरू पंडरू फिट फिट, एन 4 बजे, लगभग 3:30 या 4 बजे नू एन माखा गोहला उइया लिकन। ख़ने इथके रई। तो आद किय्या एरदन ख़ने मइय्याँ ननी ती, ठुटुंगु मइय्याँ ननी ती। और मइय्याँ एरदन ख़ने और किय्या ननी ती। किय्या एरदन ख़ने और मइय्याँ ननी ती। मने बइयन इदी, बइयन एरदन ख़ने और की, मने आद नुड़ी बइयन, और किय्या इदी, और किय्या एरदन ख़ने बइयन इदी। तो अदी मतलब हिके आयो और बाबा। ई ख़ेख़ेल नू, ई चाला आयो ही कोरा खाख नू आयो बाबा ही पूजा नन्ना हिके। बीड़ी गे तो एन्ने छेछा के आदा तमन हम बीड़ी हेद्दे काला ली हमका। मल निकाला ली। काला ली। मा काला ली। तो ई ख़ेख़ेल नू इन्द्रिम भी देवता रई, हैं? जे भी देवता रई, हिन्दुअर ही, हिन्दुअर ही गा 17 गो देवता का, 18 गो देवता रई, आर ही देवतन, आर ही देवता ही, ई ख़ेख़ेल नू मा हम चिन्हर। का? एकसन चिन्हर? ख़ेख़ेल नू चिन्हर, है ना? ख़ेख़ेल नू चिन्हर, और नम्है धरम नू गा सोम एथरा ली आयो बाबा बाता ली, तो नम्है एकदम, एकदम निठहा धरम, हैं? नाम आगे तो मुन्धारे नू, इदिन तो मुन्धारे धरम मा गिरगिरचा, तो एकसानुम भागातार हेद्दे काला लियर एन्दरा में उसरा का रआलिया, या तो डाइन दिशा ही, या ने नसनर पंगनर आर ही बारे ने एड़पा एड़पा काला लियर, हाँ, तो भक्तासिन बइयर, एरा तो भागात एम्है एड़पा नू तनी सुन, हाँ, तो हाँ, निम्है एड़पा नू हन्ने, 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 हाँ, नसानर पंगानर, तो पूर्वे दूरा, पश्चिमे दूरा, उत्तरे दूरा, पूर्वे दूरा, दूरा, एका जे दूरा अंती भगा, अरे उत्तरे तरा दूरा, तो ने, ने, पार्वती हिके के महादेव हिके, बइयर के मला, तो आदिन महादेव मने बाबा, और पार्वती मने आयो, आ रूप दिम हिकदन, बुझकर मला, तो नम्है चाला आयो और धरमवीर बाबा, धरमवीर बाबा और चाला आयो। बंगा आयो हूँ मने आदिम नामे हिके, बंगा आयो मने, बंग मने बाबा, आयो मने आयो, बंगा आयो, आयो और बाबा, दुओ मेसारी, हैं? तो एरा नम्है धरम नू चाला आयो भर बइया, चाला आयो भर बइया, तो एन्दा शक्ति चिओ, एन्दा शक्ति चिओ। अक्कुन बेड़ा बरचा केरा, अक्कुन बेड़ा बरचा केरा, जब तक धरमवीर बाबा ही नामे मल नने, तब तक निंग्है धरम नन्ना ही अधूरा, मने खड़ा रई, जिया निंग्है खड़ा रई। भक्ति नने चाला ही नामे ते भई, ले जिया निंग्है खड़ा रई, शक्ति मल अखरो, जब तक नीन धरमवीर बाबासी नामे नने, मल नने, तब तक निंग्है शक्ति पूरा मल अखरो। अक्कुन सुपट बेड़ा रई, ता अमिना अयंग बंगर तेंगा, अर्जी रई या बिनती रई। अब आली तिम एंगा बहुत मेंदरा, तो धरम नना ले, बढ़िया पूजा पाठ नना ले। मुदा एम्है धर्मेस दिम मल सुधरदस, मा मेनदस कत्थन, धर्मेस दिम मा मेनदस कत्थन। तो अयंग बंग भाई बहिन, नीम आसिन बाके, तो धर्मवीर बाबा कर नाम ले, और चाला आयो कर नाम ले, और धर्मवीर तोर बाबा के रहे, मंगरल रहे, कि सोमरा रहे, उकरो नाम ले, और तोर आयो के रहे, चाला आयो सोमारी आयो, हैं, चाला आयो मंगरी आयो, गोतर कर नाम लेबे, कोटा गोतर रहे, मिंज रहे, कि कुजूर रहे, तो कुजूर कचवा आलरो, एद्दे ओन्ना गे मोखा गे रिमा चिच्चका, मुखे नाम चिच्चका, मन्नेम लेखे मन फरी डहरे में होके, एदे एम्है जिया नू, काया नू, एन बेड़ारकन केरकन, एन अरखी जरा नू हुडुरकन केरकन, हेड़ो पे हेड़ो आम नू, लेड़ो लेड़ो वनादन, एंगन निम्है लेखे मैं ओना मगा मोखा गे चिच्चकन, फरी फरी चिच्चकन, अन्नेम लेखे एमन फरी फरी डहरे नू किर्ता गे चिके, और दव दव डहरे नू एकता के, और एम्है अन्नो धन्नो, खत खर्रनो, एकदम सुख शांति डहरे नू एमन किर्ता गे चिके फरी डहरे नू। एन्ने लेखे बअना ही चाड़ रई, तब सुधार मनो एड़पा पल्ली, नितोर चाला आयो एकला बे, तो चाला आयो एकले मनी काली, अवंगे ना डबल शक्ति, डबल इंजन बाचा, डबल शक्ति, मने दुयो झरी ना नन्ना आयो बबरी, तबेम हकरो, तबेम किर्ता अंगो, तबेम सुधरे अंगो, और आ अम्मन ओन्ना और ओन्ताना गही चाड़ ननके, मला तो आरिन मखरा हूँ बके अम्मन। मेंजका, सुना कि नहीं, सुने कि नहीं? सुनला कि नहीं? शक्ति देख ले धर्मवीर नाम, शक्ति लेक ले धर्मवीर कर नाम लेना जरूरी है, एकदम निहायत जरूरी है, इम्पोर्टेंट होय गेला। इतने दिन नी जानत रहा, मैं तो जानत रहो, लेकिन बड़ा जब है कह के नी बतात रहो, लेकिन अब बता देलो, खुला कर देलो, नाम एकदम जरूर करबा। कहे कि एगो आयो जे कहलक, ए कैंची आयो कहलक, गुमला कर, कैंची आयो कहलक कि हमिन का बाबा हा कने नौकरी करे के जात रहे ड्यूटी, तनहे रह जात रहे। तो मतलब क्या रहे? उकर दिमाग कर क्या? हिने हुने हो जात रहे, हिने खींचत रहे तो एगो शैतान हुने खींचत रहे। तो ओसन ओसन काम ले हूँ जीव कर मने कि ये का कहन, माइंड कर शांति ले हूँ धर्मवीर बाबा कर नाम नहीं करबा, तब तक धीरे धीरे शांति नहीं हुए। तो ये नहीं कि ओहे धर्मवीर बाबा अपन नाम करवात है, ऐसे नहीं, हमार धर्मवीर नहीं है, हमर धर्मवीर नहीं है, हमर नाम नौठा नाम सोमा उराँव है और मोर कागज पत्र में सब सुमेश्वर उराँव नाम है। सुमेश्वर हिंदी नाम है, सुमेश्वर हिंदी नाम है, तो सुमेश्वर का नाम क्यों पड़ा, अपना नाम को भी जानना जरूरी है, है ना? जैसे मंगरा, मंगरा के पूछबा के रे मंगरा, तोर ले मंगरा का ले नाम धरले? तो आस बओस कि नहीं, मैं मंगर दिन जनम लेले, से ले मंगरा धर देले, है ने? से लेखे सुमेश्वर, तो हिंदू नू सुमेश्वर, जिसके ऊपर में ईश्वर का वास है, वह सुमेश्वर है। बुझका? और एन्ने लेखे सरस्वती, सरस्वती, है, नामे नाम है तो नाम ही बहुत आलर हिंदू होचका ना, है। धर्मवीर मने होते मंजा केरा, धर्मवीर में ईश्वर का, धर्मेस का वास है। तो एंग्है हिंदी नामे चाला आयो खंडिया की धर्मवीर नंजचा, तो एंग्है एन हूँ सुख शांति मलम रआ लिकन, नामे नाम खंडिया चा नामे और धर्मवीर होरमारिन बआ लगनर, तो एंगा गे हूँ अक्कु धर्मवीर बाबा चाला आयो ही एन हूँ दिन न रात माथा टेकदन की एन हूँ गोहरारदन। तब एंगा हूँ सुख शांति अक्कु ख़क्खरा। और अयंग बंगर भाई बहिनर, नीम हूँ बरआ लिकदर ख़द्द ख़र्रर, चोन्हा चोन्हा ख़द्दर, दव लेखे एन बाचका रअदन मेनके, अरखी झरन अक्कु अम्बना गही चिहुटना, अइय्या ती कोई फायदा मना। अगर रई फायदा तो एंगन तेंगा। जरा तो पुरखर ओना गे बाचर, पुरखर सिखाबाचर बनो। अरे भाई, पुरखर गे उरखर के चइल केरर, रअनर हुए जाता, और चइल केरर, और बझाबाचर की समाज नू लेड़आ गे सिखाबाचर के केरर, तो अदिन चाला आयो आ लेड़ना किर्ता गे, परी डारे तरा किर्ता गे अदन, आ बेंगे एंगदा बगर बेड़ा रअनर बार की अदन किर्ता लगी। तो किर्रा कला मनवार मला होले, लेड़ो पानी नू, अम्म नू बोहारोर तो। मने फरी तो अम्म बराली अखाड़ नू, मुदा एका बेड़ा बरो कलो लेड़ो अम्म, उपुल डुपुल मन्नुम अखाड़ बोहारते बोहारते चइल को, चाला आयो, मने ओथरा मोथरो होले बोहारना मनो को। अगर मेंजका रआ, और एन्देरिम बअनर होले, एंगा तिंगा, अन्ने हन्ने बाबा, हन्ने बाबा, अन्ने बाबा कहके दुप्पिनुम चिअदन प्रवचन अक्कुन। इदना मांदर चलराली मला, मांदर मने अमके सोचा कि अरे खेल चलराली, हैं? मने मांदर, एंग्है हूँ मने कि एन हूँ कोनो, मने धर्मे हिकन का, हैं? एन तो आले हिकन। करम ती धरम, धरम ती करम ख़क्खरी, आले के न, एन आले रूप नू मनवा ख़द्दन हिकदन। अवंगे ना, एंगा हूँ अक्कुन संती ख़क्खा गे कुछ मांदर चलराली। अवंगे ना, इवरम एन बार के जे भी कत्थन तिंगकन, बढ़िया से उइके, और नीम हूँ ई कत्थन और बोलना गने चिहुट ननके, माम बरचका नर आरिन हूँ मेन्ता के, अरे नाम बअदत आसी तिम धरमवीर मल्ली हरो आसी धरमवीर बाके, अरे नाम बअ बलकचकत, नम्है आ धरमवीर नू शक्ति नू हुरगेली, अदिन नाम बओत होले शक्ति अगरो, मुदा माथा टेकोर तो बीड़ी मा मला टेकोर, ये खेल नू माथा टेकना मनो। अवंगे जितना भी सवारी जे मन्नर, हैं, अंदाजी हूँ बकनर, बकनर के मकना, मला आदिम डाइन, आदिम डाइन, आदिम नासी, आदिम नासी, हैं? तो अदिन नीन गलती बआ लगदी बाके। रफ अदिन एका कुक्कन गड़ता गे तो, और खेखेल नू टेकता गे चिके। उर्मी छुम मंतर मनो कालो, बोंगो कालो। और मला तो आदि शक्ति वाला लासन रहो तो धो फूक लो और तो ले चिबिड़ा एकदम चितर खच्चो। एन्ने लेखे नम्है धरम नू शक्ति रई, आदि शक्ति, आदि शक्ति नू होना रई, तो भक्ति, भक्त, धरमवीर बाबा सी चलाई ही, एकदम सिपट निठा है भक्त बनना पड़ा रहो। अरखी झरन तो मने पूजा पाठ अदिन अम्बना पड़रो और एकदम सदा, सदा धरम नम्है रई, अदिन सदा धरम रई, अदिन होरमा रखनर, होरमा रखनर, मुदा आत्मा परमात्मा, परमात्मा, तंगआ आत्मन परमात्मा गड़े नाता मा जोड़नर, परमात्मन अम्म चिअनर और तम्है आत्मा नू एन्दरा शैतान ही ओन्ना मोख़नन तम्है ढोड़ा नू सजना। अवंगे ना अदिन अम्बना मनो, शैतान ही ओन्ना मोख़नन और सदा तरफ बरना मनो। तब आदि शक्ति ख़क्खरो और चाला आयो ही और धरमवीर बाबा सी भक्त बनना पड़रो। भक्त, एकदम भक्त। पूजा पाठ ननो बारी बाबा गारिन एकदम ठेठगे रअना पड़रो और धोती भइरो। गाता भी एकदम ठेठगे, गांजी भी उमा रअना चाहिए। ईद हिके नियम ही भक्त, धरमवीर और चाला ही भक्त। मुदा एक से एक आलर रअनर इत्ते, खाली का तोर के पूजा ननर। बेस एकदम एन नेता बंचकन कर बना से। आयो बगर हूँ, आयो बगर हूँ, ए नियम ही अन्निम तिंगदन, निम्है धरना मा धरना निम्है नलख हिके। आयो बगर हूँ एन्देर ननर, एबड़र खजर के बरनर, इसुंग मखना सिंदरी उंदरी रब लगाबरर चिनर, टिकला टिकली रब टसना चिनर, तले पूजा पाठ ननर। तो आद नियम ही पालन मा मंजा। जब तक नीन पूजा पाठ मा नने, तब तक सिंदरी उंदरी हूँ मल्ला लगाबना हिके, टिकली उकली हूँ मल्ला लगाबना हिके, आयना उना हूँ मल्ला एरना हिके, बाघना हूँ मल्ला हिके। जब बाघकी किरकी तब तो निंग्है छू मंतर मंजा केरा, शक्ति ही भक्ति खतम मंजा केरा, और नियम ही पालन खतम मंजा केरा। एन्ने लेखे नम्है धरम ही डहरे एकदम सस्ता रई हरो, आयो बगर बाबा बगर, धरना ही चाड़ रई, और अनेक भेस भेस या भाखन नम्है कुँड़ुख़ भाखन बाचका, मुदा ई कुँड़ुख़ भाखन एकसन ने हर बचतो, ने हर पढ़तो, का नम्है आलर हिंदी भर अख़नर, का नम्है आलर इंग्लिश मीडियम भर अख़नर, तो आरिन ने नमन कुँड़ुख़ कत्थन सिखाबो, ने पढ़ाबो। अब एन्ने लेखे ओन्टे मुद्दा खड़ा मंजा केरा, का अब एकसन एकसन बग्गु बग्गु नम्है धरम आलर रअनर, असन असन लूर कुड़िया खज्ज ती हूँ कमा के खड़ा नना चा, इजता चा, बोर्ड कमता चा, अब पढ़ता गे, अब कुँड़ुख़ पढ़ता गे, अब मने के जिया नू, जिया ख़ोंड़रआ ली। कि नम्है ख़द्दर किर्रोर, नम्है भाखन अख़ोर और नम्है भाखा ती पूजा पाठ ननोर, ताकि तंग्यो तम्बरिन, अयंगरिन, बंगरिन, आ ख़द्दर बआ पोल्लोर का एम्है भाखन नीम मा सिखाबाचकर, ना बढ़ाबाचकर, नीम गलती नंजकर, माँ पिताजी काहे नहीं सिखाए पिताजी, आप हम लोग को तो अंधेरा और गंदा गुदुर डहर को बताए, एन्ने बआ पोल्लोर। अवंगे ना एंगा अयंग बंगर ती मने अर्जी रई, बिनती रई, का पद्दा पद्दा जितना भी जे नम राजी ती बरचकादर, छत्तीसगढ़ ती जे, चाहे उड़ीसा, चाहे बंगाल ती बरचकादर, अइय्या निम्है हुरमी चलरओ तो, धरम कुड़िया हूँ मनो को, अइय्या भजन कीर्तन हूँ मनो कालो, और ख़द्दर ही पढ़ाई लिखाई हूँ मनो को। मने साल भर नू कम से कम 3 महीना हूँ कालर के हूँ पढ़तोम चोम, हैं? बैल को क्या बोलते हैं, हैं? बैल, हिंदी से बैल, बैल को क्या बोलते हैं? अड्डो, हैं? गाय को क्या बोलते हैं? तो ओय, है ना? अच्छा, और गोबर फेंकते हैं, उसको क्या बोलते हैं? गोबर जो हम लोग फेंकते हैं, मैल जो बनता है, उसको क्या बोलते हैं? तो घोर। एन्ने भी बरी, आठवाँ क्लास में, एन्ने बरी। अच्छा, और फिर ख़ेर कुरी एड़पन एन्देर बअना, क्या बोलते हैं उसको, है ना? मुर्गा मुर्गी जो रहता है, रात को सोता है, उसको क्या बोलते हैं? हैं? ख़ेर एड़पा। ख़ेर एड़पा तो मा मनो? कुसली। एन्नेम एन्नेम नम्है हुरमिन अख़तअना गे। अच्छा, तो हल चलाते हैं तो दोनों बैल का कंधा में जो रहता है लकड़ी का, उसको क्या बोलते हैं? हैं? उसको क्या बोलते हैं? जैसे ऑप्शन रओ, हैं? मुगुरा, हैं? घर्रा, बांस, पक्षी, हर जुहै। तो अइय्या ती एकदम मनो, हैं? पक्षी, है ना? क्या बोलते हैं उसको? पक्षी, है ना? अच्छा, और पक्षी में दोनों तरफ जो लगा हुआ रहता है, है ना? रस्सी, उसको क्या बोलते हैं? हैं? उसको क्या बोलते हैं? बताइए। दोनों तरफ जो छेदा में घुसाया हुआ रहता है, हैं? और दोनों तरफ का ये बैल को जो अथी करते हैं, इसको क्या बोलते हैं? बांधते हैं। और जैसे कि हर को उसमें बांध दिए और तता हो, ना हो बोलते हैं, इसको क्या बोलते हैं? नाड़ी नहीं बोलते हैं, जोत्ता। एन्दरा बअनर? जोत्ता। जोत्ता, है ना? अब नाड़ी गा अदिन बअनर, एका एकदम बअनर, साड़ी नू जे एन्ने हेकना, हैं? उकर बाद नू संगी फुफी गुता नू, हैं? अच्छा, और फिर अड्डो खेदे होले का मला, गत्तरो, तो अब मइय्याँ जे धरनर, हैं? मइय्याँ लकड़ा गुट्टा ही मइय्याँ जे ओन्टे धरना ही रई, अदिन एन्दर बअनर, उसको क्या बोलते हैं? हैं? चंदली, हाँ, ये सब अख़तअना ही चाही नम्है ख़द्दारिन, बुझकर नी? नी तो हुरमी अब पप्पू मना बेद्दाली, अदिन चाला अयो किर्ता गे बरचकी रई, है ना? ओन्टे रूप रंग ओन्द्रा गे बरचकी रई, आलर मइय्याँ, अदिन हुरमिन भाखन किर्ताना गे ही चाड़ रई। भाखा हुरमी अख़ना ही चाड़ रई, और नम्है भाखन हूँ अयंग भाखन अम्बना मला। और नम्है अयंग बंगरिन हूँ अम्बना मला। अयंग बंगर नम्है धरम बीर और चाला। एक धरम ही बाबा और आयो हिकनर, और आयो बाबा गा हुरमी एड़पा नू रअनर। निम्है अयंग बंगर दिम धर्मे हिकनर, और दूसरा धर्मे, और पहला धर्मे बीड़ी और ख़ेख़ेल, बीड़ी और ख़ेख़ेल मा रहचा, होले आ दूसरा धर्मेस इस्ते बरचस, और दूसरा धर्मेस मा रआ ख़ने, होले एन और ख़द्दर हूँ इस्ते बरचर। ईद ही माइन उइना गही चाड़ रई। तो झुग्गी कत्था नुम उरम तिंकन, जे भी दव लूरन धरके और मल दव लूरन हेबड़के चिके। होरमारिन सौंसे जिया ती जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय।